ऑपरेशन ने बच्चे में करा दीजिए। अच्छा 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 अच्छा। वो खसिया छोड़ेबो। अच्छा। अच्छा बहानी में बनेबो। अच्छा। एक बोतल में वहाँ दारू लेबो। अच्छा। अब पी पी के जाए के बाबूपुरम बच्चा के महिला घोलटी ये। अरे गधा जैसा हो गया है और चोरी करेगा। अगर चोरी करते वक्त माँ बहन तुझको पकड़ लेगा तब तेरा क्या हाल होगा। यदि पकड़ी लेते हमरा माए बहिना धान दुभा के चुमैते। अच्छा। कहते चोर दुल्हा सरकार बढ़िया काम कर रहे। बकरी खसी झगड़ा का घोड़ो होता है, उसका आटा उसका चावल उसका रोटी खा जाता। माए बहन में न छोड़ा भमोड़ी झट्टा झट्टी हो जाता है। कम से कम झगड़ा से तो मेरा समाज मुक्त रहेगा। ओ झगड़ा से समाज को तो मुक्त करेगा। हाँ। नहीं सिपाही झगड़ा और बढ़ेगा। कैसे हो? अगर चोरी करते वक्त माँ बहन तुझको पकड़ लेगा। हाँ। तो सबसे पहले तेरा हाथ पांव बांध देगा। हाँ। और आधा ईटा लेगा। हमारा घर बनाए दे। नहीं, नीचे से चूरते चूरते तुम्हारा मुंह चूर देगा। याद कर, एक बार चोरी करते वक्त तू पकड़ाया था। हाँ। हेलो आवाज की कहाँ पकड़ाया था वो भी बताओ तुम। समझ गया सिपाही? कहाँ पकड़ाया था वो भी बताओ। हाँ। ये ठीक होता तो ना। उसके चक्कर में तू क्यों पड़ा है? हेलो उधर जो होता है होने दो सिपाही, इधर होने दो। उधर जो होता है होने दो। मलिक। हाँ। एकदम हम पकड़े लोड़ी हूँ। कहाँ पे? बलोड़ो लग गई हूँ। अच्छा कौन गया था? बिशनपुर समझी। अच्छा अच्छा। बलोड़ो 7 लाख हम किल यहाँ पठवे चोड़ाए ले। अच्छा अच्छा। बिशनपुर हम चोड़ाई ने। हेलो हेलो सर। हेलो। हाँ सिपाही बढ़ाइए इसका आवाज। हेलो हेलो अभी होलो। अच्छा ओवर मार लके ताड़े खुली गले। हेलो फूके जो कजिल बकलो लिए जन्मल झुकी हो। नहीं तू बढ़िया जन्म लिया है। मुंह बंद कर के रख, नहीं तो मुंह में घुस जाएगा। हाँ सिपाही मालिक। हाँ। कसमाबाद कोदरा भीता मिर्जापुर लुर्दा पड़ो मैं चोड़ैना चोड़ैना खसिया 6 गो चोड़ैली हूँ। अच्छा। सुन लो कसमाबाद हम गेली हूँ चोड़बे ले कोई बुढ़वा सुतलो रहो खटिया। अच्छा अच्छा। जेन है ओकरो खटिया खोले गेली हूँ चमकै रहो कड़का खसिया। अच्छा। कहलिए एकरा चोड़ैबे ढेर पैसा होते। जेन है खोले गेली हूँ बुढ़वा हमरा पेंटे धरी लेलको। अरे हमरा बुढ़वा अंगा पैंट खोली के मारलक। अच्छा। आरो काल जे जन्मलो रे बच्चा वो हूं दौड़ी दौड़ी आवे के आ ढिसू कल का बच्चा जन्मल को मारलक। अरे रे बौका, इतना सा छोटा बच्चा तुझको कैसे मारता था? गोलटले गोलटले आवे के आ ढिसू। अच्छा। आरो हाँ। कल के ये चोरी का आदत नहीं छोड़तो छोड़बो। अच्छा। कल के 1-2 साल बच्चा के हिसाब नहीं महके। अच्छा। हां 150 बच्चा जमा कर लखो गाँव 6 साल बच्चा। अच्छा। 6 साल बच्चा लगाए मुखिया सरपंच हमरा मुंह हम पेशाब करबे। अरे 150 बच्चा तुम्हारे मुंह में पेशाब किया? हाँ, कल के चोरी का आदत छोड़तो या छोड़बो के ना जब तक सजा नहीं। तो 6 साल बच्चा पेशाब 150 बच्चा मुंह पेशाब कर। अब बताओ सिपाही, जिस समय तुम्हारे मुंह में छोटा बच्चा पेशाब कर रहा था कैसा लग रहा था? हमरा तो मन नहीं है लग रहा, छी छी लग। ओ अच्छा पी गया रे? नहीं पी, बच्चों मारे हमरा। अरे करके मारबो छोड़बा पटवा छोड़। अच्छा वो बच्चा सब है यहाँ जो जो किया था? है ना जो छोड़वा ना, है वहाँ छोड़वा, ये 2 लोटा मुंह पेशाब कर। अच्छा ये भी मुंह में पी किया था? अरे हाय वहाँ छोड़वा जो, हाय वहाँ, हाय वहाँ। अच्छा अच्छा अच्छा, वहाँ छोड़वा 1 लोटा। देख लिया सिपाही चोरी करने का क्या अंजाम होता है। इसलिए आज के बाद तू चोरी मत करना। अच्छा तो मैं चोर नहीं छी, हमरा कम बैली हन लगे छै। ओ ईटो पत्थर नहीं हन ढोले छी, बैठी कमाए छी सुती खाए। अच्छा तो तू सुधरेगा नहीं। चुप। झारखंड से दारू नहीं पी और कहता है शराब पिएंगे। हाँ ये तो मेरा फेवरेट काम है। लेकिन ये भी जानते हो सिपाही की प्रशासन इस रोड से हमेशा आते जाते रहते हैं। अच्छा अगर कहीं शराब के नशे में तुझे प्रशासन पकड़ लेगा, अच्छा तो 6 महीने के लिए तुझे जेल के कारागार में दे देगा। मालिक तो लुड़गरो नहीं जन्म। अच्छा बिहार में नीतीश कुमार ने कब को दारू बंद कर दिया है। अच्छा लेकिन कोई फर्क नहीं पड़ा है। वो कैसे? मालिक सरकार ने तो सेहत के लिए भले के लिए दारू बंद किया है। हाँ हाँ, लेकिन एक बात है सर, हम लोग भी अगर रात दिन अगर भट्ठा में ईटा ढोते मेहनत करते हैं। अच्छा अगर 1 पैक शाम को मारते हैं तो मैं अपना बाप का कमाई मारता हूँ, हरासमेंट दूर होने के लिए। अच्छा जब हनवरा झारखंड से दारू लाता हूँ सनौला से, हाँ हाँ, मैं बिहार में 7 जगह थाना को पैसा देता हूँ। थाना को पैसा देता है? कमीशन। अच्छा अगर बिहार प्रशासन मुझसे कमीशन खाता रहेगा, हाँ, तो मैं बिहार से दारू झारखंड से बिहार दारू लाता रहूंगा। पी जा तो दुगुना पैसा लगा के बेचारा पीता है, पीता रहेगा। बिहार में सरकार का नाना भी दारू बंद नहीं कर पाएगा। हाँ क्योंकि मेन चोर तो प्रशासन है सर। हाँ हाँ, हम कहते हैं 40-45 हजार रुपया हमारे बिहार प्रशासन को पैसा देता है वेतन। हाँ हाँ, उसमें उसका परिवार का मेंटेनेंस नहीं होता। ओ है उससे मुझसे कमीशन क्यों खाता? वो अगर सोच लेगा कल दारू बंद होगा तो हो जाएगा। हाँ सिपाही ये तो है, सब हमारे बिहार के प्रशासन पे है। हाँ हाँ, लेकिन सिपाही एक बात याद कर, शराब के नशे में तू भी पकड़ाया था। हाँ चंपा नला पुल। हाँ डुमर साबर यंगो सारू मिला के गो मनीष हो पी भी ले 2 पैक वो 4 पैक मारी ले। अच्छा पीने की मजा आवे। अच्छा मजा आता था। अरे दारू पीवो ने, हाँ नशा भी दो ने। अच्छा कनेली मार के ला। अरे बेहुदा, नशे में कनियन को माँ कहता है, अब माँ को क्या कहता रे? अरे माँ को सतबाई कहता है, बेहुदा कहे का बकलोल बौका। चुप। बताओ क्या हुआ था? पकड़ा जाता पकड़ कौन हमरा चंपा नला पुल पर। हाँ कहे रोको रोको मैं पीने रही बस मुंह झोंपे निकल को साला दारू पी हमरा घिची उतार लखरू। अच्छा मुंह हम हमरा पाइप ढुकेल को। अच्छा 90% पीले निकलनो कल के बेटा चलो ललमटिया थाना। अच्छा मैं कहली नहीं नहीं दबंगा पैंट खोलबे लखू। हाँ खोलवाए के रोड पर हमरा बैठे लखू। अच्छा कान पकड़ी को उठेल खा बैठे लखू। हाँ थूक फेंकी फरू मगरा चट बेल खा। अच्छा तब 1000 लाख हमरा छोड़ लखो। ओ देख लिया सिपाही, शराब पीने का क्या अंजाम होता है। सत्येंद्र हो के एक दिन वो नहीं करबे वहां पंकज बाग बड्डी हमरा हैरान करे। अच्छा इसलिए आज के बाद शराब मत पीना तू, समझ गया? इधर सुनो। हाँ तुम महल जाओ। अच्छा और महल से माँ को आदर सम्मान के साथ लेके आओ। हमरे मैयो नहीं। क्या हुआ तुम्हारी माँ? हम मैया बेटा सुना महीना 18 दिनों 5 बजे भोरे ठंडी मोलिए फटसना मैयो मड़ी गले झड़ से। अरे रे रे रे, तू कितना बदनसीब है, तू कितना अभागा बच्चा है, जो कि तुम्हारे जन्म लेते ही तुम्हारी माँ मर गई। अच्छा हम जन्म लिए हमरा मैया मर गई, हम बदनसीब। हाँ तू बदनसीब है। तोरा माँ जिंदा छे है तो बदनसीब छे। मैं खुश नसीब हूँ। हमरा माय मरले जन्म दिल के मरी गले, हम खुश नसीब छी। वो कैसे मालिक? आज का जमाना में माँ बाप ने बच्चे पुत्रों क्यों क्यों पैदा करते हैं? क्यों करते हैं? इसलिए करते हैं, अगर मेरा चौथा पन्न हो जाएगा बूढ़ावस्था, अच्छा अच्छा, ये लाठी पकड़ने का समर्थ नहीं रहेगा। अच्छा, एक मेरा बेटा बेटी मूलधन है, उठाएगा बिठाएगा, सेवा सत्कार करेगा चौथा पन बुढ़ापा में। इसलिए माँ बाप ने बच्चे पुत्र को पैदा करते हैं। अच्छा अच्छा। लेकिन मालिक आजकल जमाना में माँ बाप के परिश्रम कोई बच्चा पुत्र बुझे नहीं, नहीं समझता है। मालिक कहने माए बाप बुर्बक रहे, अच्छा, लेकिन ओकरो अपना अपना बच्चा के लिए माए बाप के लंबा सोच हुई छे। जहाँ माए बाप के बेटा पैदा होना के तो आप तो मेरा अगला पीढ़ी देने वाला हो गया। हाँ हाँ सिपाही, बुढ़ावस्था में सेवा करने वाला मेरा हो गया। हाँ, मुक्ति बदलाने वाला हो गया। हाँ सिपाही। मालिक जब दो अक्षर सोचल कम आए कि माए बाप सोचल कम मैं अपना बेटा को पढ़ाऊंगा, हो सके तो जॉब करेंगे, मतलब नौकरी करेंगे, इंग्लिश में बोल लिया। अच्छा अच्छा अच्छा। अगर नहीं करेंगे तो शिक्षा रहेगा तो कहीं भी कमा के खाएंगे, जोर जार के पैसा लेंगे। हाँ हाँ। दो अक्षर पढ़ी लिखा तो मना मैं पुतोहू भी दो अक्षर पढ़ी लाऊंगा। हाँ ये तो सभी चाहते हैं सिपाही। मेरा बेटा दिल्ली पंजाब जाएगा तो कम से कम पोता पोती को तो शिक्षा बांटेगी पुतोहू। हाँ हाँ हाँ। जब दो अक्षर पुतोहू पढ़ ली। अच्छा, तो मैं कनेनी अपना स्वयं की कहता हूँ। क्या कहता है रे? कहता हूँ डरली रे, जबकि डरली वह कनियंच के, मतलब उल्टा। हाँ कनियनी सोयो के तो डरली। अरे चलिए बढ़िया बढ़िया सिनेमा सर के शॉपिंग करेंगे। और सोनपुर हाजीपुर में जो विश्व चैंपियन मेला है वहाँ 12 बजे के बाद लंगा डांस होता है। पेपर नहीं पढ़ गधे रे बेहुदा। देखो मेरी जान, मैं दहेज कराने वाला हूँ मम्मी पापा, ये शॉपिंग सिनेमा सर्कस क्या होता है ये नहीं जानता है। अच्छा, पर लकी पुतवा की कहता हूँ। क्या रे? कहता हूँ बुढ़वा बुढ़िया क्या बताओ, सास ससुर कहता हूँ बुढ़वा बुढ़िया क्या जानता है। अरे सिनेमा सर्कस शॉपिंग क्या होता है? बुढ़वा बुढ़िया को दे दीजिए बकरिया वाला, घर में बकरिया का भेनाड़ी गिरेगा, सुगंध लगेगा, टीवी का बीमारी बुढ़वा बुढ़िया को भागेगा। हम लोग जवान है, ऐश करेंगे, मैं नाना टावर हिलाए। अच्छा अच्छा। बताओ ई बुढ़वा बुढ़िया बात सुनल हमरा मैया बचले, हम जन्म लिए मरी गेले हमरा मैया। हाँ हाँ सिपाही। अब दूसरो उदाहरण दै छी। हाँ, घर में बाबू यहाँ ले छी। हाँ रे, इनका पापा खत्म होलो छी। हाँ, बताओ हुनी पापा कितना मेहनत से कमैने होते, बहुत मेहनत से रे। इनका जमाना में कलाई है सतवा, कलाई है दाल, कलाई है रोटी वे समय में। हाँ हाँ। तोरा जे था कंठस भी तो नहीं रे। बताओ कतना कमाए को नहीं रखने होते, बहुत मेहनत से। रात में भोज कत्ते बड़ो होले, बहुत बड़ा भोज किया रे, नीचे भी खा रहा था ऊपर भी खा रहा था। इन नाव खाए रे। हाँ हाँ। कत्ते खर्चा होलो ते घर में बाबू के? कम से कम 2 लाख खर्च हुआ होगा। 2-3 लाख। हाँ हाँ। मेहनत से कमाए के रखने रे, 3 ही दिनों में गेले 3 लाख। हाँ सिपाही। उनका बूढ़ा पापा चले तब सो खुश खलेल के समाज के। हाँ हाँ। 3 लाख 3 ही दिनों में गेले ना। हाँ सिपाही। हम जन्मली हमरा मैया मरी गेले, हम केकरे भोजन करेली, 3 लाख रुपया हमरा बचले ना। अरे बेहुदा कहाँ से जोड़ जाड़ के बात को लाता है। ये बताओ तू जिसका खाएगा उसको नहीं खिलाएगा रे? एकरो खाइबे खलाइए दिलिए तब मुकेश समानी बिरला टाटा बिहारो मामा बना पर। तुम्हारा बाप बना है बिरला टाटा। चुप, महल जाओ, माँ को बुला के लाओ। तोरो माँ हमरा दादी रानी माँ। हाँ की करबो, स्कूल जे कटे वाला छे ओइ में धकेली दू। ए खबरदार, अगर माँ के बारे में एक शब्द भी उल्टा कहा तो। ये त माय बाप तक कोई ध्यान नहीं दे छे आजकल, छोड़वा सब तो कोई दे या ना दे लेकिन मैं देता हूँ। जाओ आदर सम्मान के साथ लेके आओ। हमें जल्दी जमा फुर्ती से वहाँ। ठीक है जाओ। पैदले जमा बुल्ले। ठीक है जाओ। पलटले जमा पलटले। अरे तो जाओ। ससरले जमा पसरले। अरे तो जाओ। मुस्कले जमा ठुसकले। अरे जाओ से। अब मेरा मुंह देखेगा। किसका मुंह देख रहा है? किसका मुंह देख रहा है? अरे चुम्मा लेगा। आओ आओ, तुझको हम चुम्मा देंगे। आओ असल बेहुदा कहे का बकलोल बानर, पता नहीं कैसे जन्म लिया है, कहाँ जन्म लिया है बेहुदा कहे का। बेहुदा बकलोल बानर बोका। आदर सम्मान के साथ माँ को लेके आओ सिपाही। धकेली दिल के बुढ़िया कुबड़ी ने जो गथी जी थी। क्या है सिपाही? सिपाही? बुढ़िया कुबड़ी नहीं तो। क्या हुआ? धकेली दिल की बुढ़िया जो कथी जी थी तो। अरे तू तो जानता है मुझे कम दिखाई वो देता है। तोरा कम दिखाई दे छे बुढ़िया, तोरा आँखी में दांत जन्म गेलै। अरे क्या हुआ, किस लिए मुझे बुलाया है?